कोभिड च्‍युइकुला ताङरी राहत पिन्‍सी ह्रो लबा झम मान लमा बेनान्‍दा ढिक्‍ना लसी पिन्‍तोःबा तामरी य्‍हाङसे घोतोःबा ताम। कोभिड च्‍युइकुला महामारीसे आज्‍यबा ग्‍ला किन्‍सी चिबा धुइरी य्‍हाङ बेनान्‍से भौतिक ग्‍लाला कायम लसी चिबा मुला। चु दुङालला धुइरी सेमल्‍हेङ ङामरी तातोःमुला, तोबा धुइरी म्‍हिसे म्‍हिदा ह्रो लतोःबा तामदानो ढन्‍सी ह्रो लगे। राहत पिन्‍बा झम मान लबा धुइरी झामेकुला तगैया जाजाकुला खेप्‍पा खुइ ब्रेल्‍साङ लबा मुगैया अपाङ्गता ह्रुइ ह्रुइला प्रेबा चिबा चबा नागरिकथेन स्‍यान मिन्‍थोपाला म्‍हि मुगै याङ्गे लबा मान लबान लबा धुइ ह्रङ्‌बा खाजुइदानो केर्लाथेन जाला आढन्‍गे। मुलुकी अपराध संहिता 2074से व्यवस्था लबा अन्‍सार कानूनला ग्‍याम किन्‍बा म्‍हिसे केवा, प्रिबा, बण, ह्रुइ ह्रुइ, लिङ्ग, शारीरिक धुइ अपाङ्गताथेन याङ्गे लबा ह्रङ्‌बा खाजुइनो आधाररी खाजुइनो म्‍हिथोरी सेसी सेसी विभेद लसी व्यवहार लबारी आतमुला। होरङ लसम कसुर लबाथेन ल्‍हाना लबा म्‍हिदा 3 दिङधोना कैदथेन तोङ 33 धोना जरिवाना वा न्‍हीनोन सजाय तबा पाङ्बाला मुला। खाजुइनो इस्‍पा ह्रङ्‌बा भेदभावपूर्ण व्यवहार लसम थेन तसम म्रिङकोला कानूनथेन ल्‍हेबा मञ्‍चला न्‍होर लाग आलनान कानूनी ह्रो किन्‍बारी खम्‍मुला। थेला लागि ह्रो किन्‍बा नम्‍बर प्रदेश गिकरी 9842045843, प्रदेश न्‍हीरी 9841747032। बागमती प्रदेशला लागि 9845031945। गण्डकी प्रदेशला लागि 985608973। लुम्बिनी प्रदेशला लागि 9851120060। कर्णाली प्रदेशला लागि 9863126060। सुदूरपश्चिम प्रदेशला लागि 9868020020। जनहितला लागि म्रिङकोला कानूनथेन ल्‍हेना लबा मञ्‍च FWLD ला भिबा ताम।